संजना सीरीज प्रेजेंट। नहाका के खरना खातिर हो गईली तैयार, नहाका के खरना खातिर हो गईली तैयार। तेजी सुनी ना, तेजी सुनी ना, केला किने जाई बाजार। तेजी सुनी ना, केला किने जाई बाजार। नहाका के खरना खातिर हो गईली तैयार, नहाका के खरना खातिर हो गईली तैयार। तेजी सुनी ना, तेजी सुनी ना, केला किने जाई बाजार। तेजी सुनी ना, केला किने जाई बाजार। आज साँझी घाटी के दिन बाटे पहिला, गेहुआ पिसाइल नइखे ठेकुआ बनी कहिया। आज साँझी घाटी के दिन बाटे पहिला, गेहुआ पिसाइल नइखे ठेकुआ बनी कहिया। रुनकत झुनकत छठी मैया अइहे हमरो दुआर, रुनकत झुनकत छठी मैया अइहे हमरो दुआर। तेजी सुनी ना, तेजी सुनी ना, कोसिया किने जाई बाजार। तेजी सुनी ना, कोसिया किने जाई बाजार। सुनिला के छठी माई के महिमा बा भारी, देही दीही बाल का तनी पे हम दुआरी। सुनिला के छठी माई के महिमा बा भारी, देही दीही बाल का तनी पम हम दुआरी। करब आचरा पसार छठी माई के गोहार, करब आचरा पसार छठी माई के गोहार। तेजी सुनी ना, तेजी सुनी ना, नारियल किने जाई बाजार। तेजी सुनी ना, नारियल किने जाई बाजार। अनिल सिलेंडर सैया धोली दौरा माथे, हमरो के ले ले चली छठी माई के घाटे। अनिल सिलेंडर सैया धोली दौरा माथे, हमरो के ले ले चली छठी माई के घाटे। मनोज माहिर बा तैयार, चली छठी माई के घाट। मनोज माहिर बा तैयार, चली छठी माई के घाट। तेजी सुनी ना, तेजी सुनी ना, पियरी किने जाई बाजार। तेजी सुनी ना, पियरी किने जाई बाजार। नहाका के खरना खातिर हो गईली तैयार, नहाका के खरना खातिर हो गईली तैयार। तेजी सुनी ना, तेजी सुनी ना, केला किने जाई बाजार। तेजी सुनी ना, केला किने
जाई बाजार।